इ लइका मार मार के गेंदा के पेना में छेद कर देले बा। इ लइका बॉलर के लाइन लेंथ हेरा देले बा। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज आरआर वर्सेस एलएसजी के मैच में जवन तबाही मचल बा उ देख के हर क्रिकेट फैन दंग रह गईल। मैदान पर उतरले वैभव सूर्यवंशी आ शुरुआत से ही बस एके गो काम गेंद के स्टेडियम के बाहर भेजे के। पहिलका छक्का दूसरका छक्का लगातार बाउंड्री के बरसात कइले रहे। एलएसजी के बॉलर लोग समझे ही न पौलस कि गेंद कहाँ डाली। भाई लोग आज वैभव लाइन लेंथ के पूरा सिस्टम हिला देले रहे। शॉट होखे चाहे फुल लेंथ होखे चाहे यॉर्कर होखे सब पर जम के मारलन। बस 38 गो गेंदा में ही 93 रन ठोक देले बा, जेमे 10 गो छक्का आ 7 गो चौका रहे। ऐसन लगत रहे कि जैसे कोनो वीडियो गेम चलत होखे। अब पूरा आईपीएल में बस एके गो चर्चा बा कि ई बिहारी बाबू आखिर बा का चीज। बड़ बड़ गेंदबाजन आज सोचत होई है वैभव के खिलाफ कैसे गेंदबाजी करी। इ लइका कौनो गेंदबाजन के छोड़ले न बा, चाहे देसी होखे चाहे विदेशी, सबके जम के कुटाई कइले बा। रउआ लोग कमेंट में बताई का वैभव अभी आईपीएल के सबसे खतरनाक बल्लेबाज बन गईल बारे आ टीम इंडिया में मौका मिलते ही दुनिया हिला दिहन। अगर वीडियो अच्छा लगल होई तो एगो लाइक कर दिह आ चैनल के सब्सक्राइब कर दिह आ इ वीडियो के अपन भोजपुरिया भाई के जरूर शेयर करिह।